गेंदावा गुलाब फूला बगिया में खिलेला ए सखी। गेंदावा गुलाब फूला बगिया में खिलेला तहीरो जैसे सजना मजिला जहानाबाद में मिलेला तहीरो जैसे बलमुआ जिला जहानाबाद में मिलेला। हबे रंगदार ओकर देखी के एरिया ही लेला हबे रंगदार ओकर देखी के एरिया ही लेला तहीरो जैसे सजना मजिला जहानाबाद में मिलेला तहीरो जैसे बलमुआ जिला जहानाबाद में मिलेला। जहानाबाद में मिलेला जिला जहानाबाद में मिलेला ओकरा के रखले ही आई नजर में बासा के गे ओकरा जसला भर न मिलतई देखले जिला जाके गे देखले गे सखी। ओकरा के रखल ही आई नजर में बासा के गे ओकरा जसला भर न मिलतई देखल जिला जाके गे। पुलिस दरोगा ओकर आगे नहीं बोलेला पुलिस दरोगा ओकर आगे नहीं बोलेला तहीरो जैसे सजना सखी पटना जिला में मिलेला तहीरो जैसे बलमुआ जिला जहानाबाद में मिलेला। सजना मजिला जहानाबाद में मिलेला जिला जहानाबाद में मिलेला ओकरा से मिले जइबई जिला जहानागे माई बाबू से कबनो कई के बहाना गे कई के बहाना सखी। ओकरा से मिले जइबई जिला जहानागे माई बाबू से कबनो कई के बहाना गे। सुनीला सुदामा के नाम में सुनते डरेला और अरविंद सुदामा के नाम में सुनते डरेला तहीरो जैसे सजना मजिला जहानाबाद में मिलेला तहीरो जैसे बलमुआ जिला जहानाबाद में मिलेला। हाँ ये सब तरेगना फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो मसौढ़ी।